गदा पको सुपर पको और पको न ओहो ओहो बदल दिरा पको नडिया पको सागरे गे आ कोन काम अच्छे कौन काम बिले हां महापुर महंतर करिया टिके धानरा टिके मार दो केणली केणली बिले होये ग्रामवासी माने महापुर महंतर होउची खाली माठिया दांडरे रखिबनी दांतुरी माइगिना दांडरे बसिकरी हसीबनी ओयो माइगिना घोइता बोली बाउनीगिरी दांडरे कांदीबनी कांदुथुआ पिलाणको चॉकलेट की बिस्कुट देई तू नहीं दबो जेते मोड़ साई पट आसुला साई पट न आसिकरी आर साई पट आसीबो हे बोली दांडरे टी मारे ग्रामवासी माने महापुरुंकर महंतर होउची खाली माठिया दांडरे रखिबो ये न कांजे पिलाणु गांडी छिंडेगिरी कोन देबो दांतुरी माइकेना दांडरे बसिगिरी दात काडीगिरी हसिबो ओहियो माइकेना ने घोइताली बाउनी बाउनी कांदिए जेते मोडो सेड जेर महापुर डाडे अये ग्रामवासी माने महापुरुंकर महंतर होउची खाली माठिया दांडरे रखिबो ये न कांजे पिलाणर गांडी छिंडेगिरी कोंदेइबो दांतुरी माइकेना दांडरे बसिगिरी दात काडीगिरी हसिबो ओहियो माइकेना ने घोइताली बाउनी बाउनी कांदिए जेते मोडो सेड जेर महापुर डाणियो हे आ गोटे जिंस पासुरे कोन होला जदी से समय रे का को पाड़ा आसियो ए सोला पाड़ को न करो छी छी ये पाड़ कहा को मिलुछि ये पाड़ को न करो हिनी मान ये देवता सहित समान अरे आज सकाळे जे मंदिर रे कथा गाउथिले आज्ञा हनुमान रे बापा ना कोन आज्ञा पवन आ पाट पवन नाही पाटा न टेका पथर की कागु पाड़ा आले ही करियोनी महापुर आले आ दंड धरा मो प्राण ईश्वर जानी गणी बात कलो सापुआ संगार अरे पिले तमरे केन लाल के का पे पास सा होचो भाई बा म खैता मरि जाछि बोली म कान्दछि हेलो एक कथा को ना पेली ते लुकोली करता तोर खैता मरिला में चर्चाटा रहचु किएले खैता बोललो म से जा पारी अछि धन ये म मुचुला नाही जाग्य जाई बछि अछि म धन ये म तुमरी पाई ये मो आकाशे चंद्रमा कोई तुम मते घड़िए न देखिले खाइल हौ साई राई म घरे अमृत पणा धन ये नरुचे तोते बनेको सफल खाई म धन
ଇଏ ମୋ ବଞ୍ଚିବ କେମନ୍ତେ ମତାଟିଆରେ ଦେଲି ଚୁନା ମୁଁ ଯେ ବୁଟୁ ଦେଖୁଚିଲ ତ ଭଉଣୀ ସାନ ଲୋ ମୁଁ ଆକୁ ରଖିବାକୁ ମନ ମୋ ଆକାଶ ମାର୍ଗ ଚନ୍ଦ୍ରଧନ ଇଏ ମୋ ଯାଇ ତ ନାହିଁ এই সমୟରେ ମୋ ଧନ ଇଏ ମୋ ସହିଛ ଇଏ ମୋ ଆମ୍ବ ଗଛ ଆବୁ ମୁଁ ଯଦି ହୋଇଥିବି ତମ ପିଲାର ବାବୁ लो ଯାତ୍ରା ଦେଖାଇ ନବୁ ମଉଡ଼ି ଗଲା ଗେଣ୍ଡୋଳିଆ ଧନ ଇଏ ମୋ ଛାଡ଼ି ଦେଲି କେଶ ମୁଁ ଛାଡ଼ିଲି ବାପ ଭାଇ ଧନ ତୁମେ ଛାଡ଼ିଲ ଦେଶ ଏ ମୋ ଢେଙ୍କିରେ କୁଟିଲି ଲୁଣ ଏ କୁଆଡ଼େ ଗଲା ଲୋ ମୋରା ମଲଖଣ ଲୋ ଏବେ କୋଠଉ ଶବଦ ଶୁଣ ମୋର ଯାହେ ଆହା ମୋର ଯା ମରାଣ୍ଡ କରି ଦାଣ୍ଡେ ବସାଇଲ ଆହା ମୋର ଯା ମୋର ପତିଲ ରଜା ମୋ 12 ବର୍ଷର ଝିଅକୁ ଛାଡ଼ି ରଜା ଆକେ ମନ୍ତେ আগল কি আহা ମୋର ଯା ପିଲେ କପାଳେ ଲେଖନ କି କରିବା ନ ବୁଝିଲ ଯାହା ହେଲା ହେଲା ଆଉ କଣ ଆଇଲ ମା ବଣ ଧରି ପଳେଇଲେ ପିଲେ ମହାପୁରର ମହନ୍ତର କରି ତମ ଘଇତା ମରିଲେ ଆମେ ଗୁଣରେ ବାପାଲୋ ମାଲୋ ବାପାଲୋ ମା ପିଲା ଯା କପାଳ ଲେଖନ କେ କରିବା ନ ଯାହାର ଯେତେବେଳେ ଲାଟ୍ରି ଫୁଟି କିଏ ରଖିପାରିବନି ପିଲେ ଯ ମହାପୁରର ମହନ୍ତର କରିବା ହଁ କୁଡୁଗୁଡା ବଡାରେ ବା କୁଡୁଗୁଡା ବଡା ଏଟା ଭାରି ପୁଡୁକୁଡି ମତେ ଦେବ ମୁଁ ଚାଲି ପାରୁନି Hey! एकलव्य सूर्य आराधना କାମ କଲା ମତେ अरे बोए मुन्ना
ए बोए हाँ। हमर तो गरीब अनुष्ठान काडू पोड़गुटी काडू हल्दी काडू साबुलडी काडू कुटी आनिक पाइटी पत्र करछे से पोड़गुटा को ए मोर से मो सेचे जे न रहो ना भांगियो रे ଶଳା ଚାଲେ ଶଳା ସାଉଗାଟା ତାଙ୍କ ତାରି ସାଙ୍ଗରେ ଏକ ହେଇକିରି ମତେ ଅଲଗା କରୁଛ ମତେ ଚୁର ନିନ୍ଦା କରି ବୋଲି ତମେ ଆଜି ଆଇଛ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଝାଡି ଝାଡି ପଳେଇ ଚୁରେଇଛି ପ୍ରମାଣ କରି କହୁ କରିଦେ କଣ ହେଲେ ପ୍ରମାଣ କରି ମୁଁ କିଛି ନେଇ ନଲି ପ୍ରମାଣ କରତେ ଏ ମହାପୁର ଦଣ୍ଡକାଳୀ ଆଙ୍କେ ଚାରି ଲୋକ ଯୋଉ ସାଉଗାର ସାଙ୍ଗରେ ମତେ ଯୋଉ ଚୁର ନିନ୍ଦା ଦଉଛି ସାଉଗାର ବହୁତ ଢିଅ ଯାଉଲୋ ए बाबू दंडकाली आको घरे कला कना बुले देलो ତମ ଘରେ ବୁଲି ଯାଉ ए बाबू दंडकाली आको घरे कला दुद्रा गाई जाओ ए मा दंडकाली समस्त पळेले केंदी मो लुके चुरे नउची मोर केंदी तापिला ए बोए बड़ चाले झोलिया नहीं हां साउकार और बंश ठिया होई जियो तांका घरे कला कना बुली जियो तांका घरे दुदुरा उठी जियो तम घर लोग दिले पानी पको नाय सिंध कहली अब क्यों कहलु तमर जो जगरा ढियो गिरे पड़ची तमर घर द्वार बांधी गिरे आइले महापुर कार्य करियो साउकार बोलो घर करैल कहलु आ आंग घरे कला कना बुली जाइल कहलु संगरे दंडकाली महापुर अछि हां जन कला कोना कला पिंछ कला काच कला माली कला बान्ना सरदा दानरे कला कोना बुलिले महापुर आविर्भाव मो भक्त अछि ले जानि आंग घरे दुदुरा उठी जियो आ संगरे महादेव अछंती हाँ। ए 13 दिन आमे गुडी पैसा अछि होलिया पिला हाँ। दुदरा फुल हेले आइले महापुटी महादेवडी दबु समस्तंकर महाबुड़ी दंडकाली मंगल करि जांतु जगतर बाना उठथाउ एमती यात्रा चलथाउ हला हला श्री श्री कलरुद्र मणि को भजे बोला समुद्र पंथारे धनारे अरे मौरई कला काऊ कला तो बोधा देवी रे समुद्र बोला कला तो बोधा देवी जे समुद्र ए मोलहारी धीरे रहू रे बोला ओनाई धन रे आरे मो नयन टलिला एते बेला जाए रे घटना नलाजिला बोला सुजुता थिला मुगा दे पइली से तो बाटारू बाहुड़िया रे ଘଟଣା ଓହୋ ପଗମନା ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ଗ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ଧରି ଗ ଟଣା ଗ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ନାକରୁ ଗହ ଦଣ୍ଡି ଦେଇ ସେ ନାକରୁ ଗହ ଦଣ୍ଡି ଦେଇ ଖାଇଲେ ଚଣା ଗୋ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ଧରି ଘଟଣା ଗୋ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ଏ ପିଲାକୁ ହୋଇଛି ଜର ହେଲାଣି ଦିନ 15 ହେଲାଣି ଦିନ 15 ନାକ କାନ ବିନ୍ଧିବାରୁ ଗୋ ନାକ କାନ ବିନ୍ଧିବାରୁ ମଲାଗି ମଲା ଗୋ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ଧରି ଘଟଣା ଗୋ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ରାନ୍ଧିଲି କୁକୁଡ଼ା ତୁଣ ପକାଇଲି ଅଡ଼େ
ଖାଇଲି ଅଡ଼େ ଲୁଣ ଅଲଣା ହେବାରୁ ମତେ ଅଲଣା ହେବାରୁ ମତେ ମାଡ଼ ମାରୁଛି ଗୋ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ଧରି ଘଟଣା ଗୋ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି। ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ମାଟକୁ ମଦୟ ମୁଗୁରି ପତର ଯାଏ ଝଡ଼ି ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ସାଗରେ ମାଛଟି ଦୁଳି ଗଡ଼ି ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ମନା କିଛି ହେଲା ବା ହଁ ଦାଣ୍ଡରେ ପକେଇ ଦୁ ସମାନେ ଥୁଇ ଥୁଇକିରି ଦେବେ। ହଟି ଭାଇ ଦିଅର ତମ ବାପା ମା କେମିତି ଗାର କରୁଛନ୍ତି ତମ ଭାଇ ଭଉଣୀ କେମିତି ଗାର ଗୁଣ କରୁଛନ୍ତି ଟିକେ ଶୁଣ। କଣ କରିଥିଲ? ଶାଶୁ ଯେ ମୋହର ଯାହା କଲେ ଖାଇବାକୁ ଗଣ୍ଡ ମାଗିଦେଲି ବୋଲି ଖୁନ୍ଦା ମାରି ଘରୁ ତଡ଼ି ଦେଲେ ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ମୋ ମାଉ କହିଲୁ ଯଦି ମୋ ବାପା କୁ କିସ କହିଥିବ ନା ସମାନେ ଥୁଇ ଥୁଇକି ଦେବି ଦିଅର ତମ ବାପା ରଜଳା କେମିତି ଆର ଗୁଣ କରିଛି ଟିକେ ଶୁଣ। କଣ କରିଥିଲ? ଶ୍ୱଶୁର ମୋହର ଯାହା କଲେ ପାଣି ମାଠିଆକୁ ଛେଚି ଦେଲି ବୋଲି ଦାଣ୍ଡରେ ଘଡ଼ିଆ ଛିଡ଼ା କଲେ ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ସାଗରେ ମାଛଟି ଦୁଳି ଗଡ଼ି ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ହେଲେ ଠିଆ ହଗୁରି ପାଣି ପାଉଡରି ଏ ରକତ କ୍ଷାର ପର ହାତ ଭଉଣୀ ମା ମୋର ହାତ ଧରି ବି ବାଲୁ ମୋ ମା ଭଉଣୀ କିଛି ମୋ ବାପା ମା ତତେ କିସ କହିଲା ମୋ ବାପା କହିଲୁ ମାକୁ କହିଲୁ ଯଦି ମୋ ବଡ ଭାଇର କଥା ଯଦି କିସ କହିଥିବୁ ମାନେ ଥୁଇ ଥୁଇକିରି ଦେବି। ଦିଅର ତମ ବଡ ଭାଇ ରଜଳାର ଗୁଣ ଟିକେ ଶୁଣ। କଣ କରିଥିଲ? ଦେଢଶୁର ମୋର ଯାହା କଲେ ଛତା ବାଡ଼ିଟାକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲି ବୋଲି ଭଉଣୀ ପାଖେ ଛିଡ଼ା କଲେ ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ମାଡ଼କୁ ମଦ ମୁଗୁନି ପତର ଯାଏ ଗଡ଼ି ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ହେଲେ ଏବେ କହୁଥିଲ ମୋ ବାପା ମା କିସ କରୁଛି ଗାଳି କରୁଥିଲି ଆଉ ମୋ ବଡ ଭାଇ କଣ କରୁଥିଲ? ଭଉଣୀର କଥା ଯଦି କିସ ହୋଇଥିବୁ ତୋର ଯେ ସାତ ଭଉଣୀ ପୁଞ୍ଜା ନାହିଁ ରାତି ହେଲେ ବାହାରୁଛ ତାଙ୍କ କଥା ମଧ୍ୟ ସବୁ ଯାଏ ଦିଅର ତମ ଭଉଣୀ ସୌତୁଣୀର ଗୁଣ ଟିକେ ଶୁଣ। ଜାଣିଲ ଏ ନଣନ୍ଦ ମୋହର ଯାହା କଲେ ଭଙ୍ଗ ହାଣ୍ଡିଟାକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲି ବୋଲି ବାଇ ମୁଣ୍ଡି ବୋଲି ଗାଳି ଦେଲେ ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ମାଡ଼କୁ ମଦ ମୁଗୁନି ପତର ଯାଏ ଗଡ଼ି ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ଏ ବୋଉ ଦେଖେ ସବୁ ହେଲାଣି ମୋ ବାପା ମା କହିଲୁ ମୋ ଭାଇ ଭଉଣୀ କହିଲୁ ଯଦି ସେଦିନର କଥା ମତେ କହିବୁ ଆଉ ନନା ମତେ ଘରେ ରଖିବୁନି ଲୋ ବୋଉ। ତମେ ତ ଗୋଟେ ଅଧିକ ସେଟା ଅଛ ତମ ସାନ ଭାଇ ରଜଳାର ଗୁଣ ଟିକେ ଶୁଣ। ଦିଅର ମୋହର ଯାହା କଲେ ତେଲ କିଣାଟାକୁ ଢାଳି ଦେଲି ବୋଲି ଜଙ୍ଗରେ ବସାଇ ଗେଲ କଲେ ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ମାଡ଼କୁ ମଦ ମୁଗୁନି ପତର ଯାଏ ଗଡ଼ି ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ହେଲେ ମୋ କଥା ସବୁ ଦାଣ୍ଡରେ ପକେଇଲୁ କଥା ଘରେ ରଖିଲା ଚାଲେ ଝିକି କରି ଡାକନି ଚାଲେ ମୋ ଘରୁ ଚାଲିଲ ମତେ ଝିକି କରି ଡାକନ ଗो ବିଲ ଭିତରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକନ ଗೋ ବିଲ ଭିତରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକନି ଗೋ ବିଲ ଭିତରେ ମରିଗଲେ ମରିଯିବି ତୁମରି ସାଥରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକନି ଗୋ ବିଲ ଭିତରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକନି ଗୋ
ଭିତରେ ମତେ ଝିଟି କରି ଡାକନି ଗା ପିଲା ମଝିରେ। अरे मो घर को आई हूँ किस हला बा अब आई हूँ किस किस हला दांतरा कहले रे बेटा किस हला बा ना नहीं मते लुड़ा नहीं लो हड़ी बा ए दियर हां एडा आइला अल्ला बा हड़ी बास ए दियर ए तम नना इमति किछ भय होचंद अपको पल्लालिया चाउडे रोडू रखिछि कोड रखिछि या कि देखुनु दीडा केमिति गाडा एडी हड़ी बा दियर एडा स मॉडल लगे ए दियर बाळ नथिले चौरी अछि घइता नथिले मोर चारि चारिटा दियर दियर अछि हेलो ए छिल टकी मर्च बिकी तो तेल के जाउती तोटु सुंदर मो पाखरे चाचा रोइछि रसिका पाचंडिया बगादर पण मुंड कुंडिया केडे ग मतरे जाउती रेलो एंट्री पिठा को टमाटो जुलु रसिका टोका मर्च बिका तो तेल के जाउची तोट सुंदर आखल खुंटी पड़ब झुंटी चलुले बेला बुड़ुची पखाचा आणिकी मुर्की हस गदा को देखीदेले पेट पुरुची हेटरे माँ भी कुतला कोकले सुका बापा भी कुतला पत्तर पुओ करुतला गलांगे चाकरी झियर जाउनी चातर साग करितिली पटारी पटारी अधे पड़ी गला काकर से दांत पड़ी गला छोटा टुका मु रखितिली चाकर हेटले ए रांडर झियर रांडा आंठुकुड़ी पिला आंठुकुड़ी गला कुआडे थांता की चोबई देती कळे पकई देती तळे పాపా సోడి పాప మాడిపోయింది మొండా రేలు బండి పారిపోయింది బండి మీద సుదర్శన వచ్చింది నీతుకు చూడు కన్నా ముద్దెట్టింది सत्य श्रिया काला पिड़िया बही चकुड़ी की बाई सुदर्शन जगी बही मौनी चकुड़ी पाई ସେ କଷି କଲରା ତୁଣ ଅଲଣା ତୁଣ ଆଣି ଭାତ ଖାଇଦେଲା କ ଦାରିଆଣି ଫୋନ କରୁଛି ଏ ଦାରିଆଣି ଧାଇଁ ଗଲା सत्य की पचार छतिर केते घइता मन को विचार आ कोनु आजी हेलो ए मो घर को आउलो ए मो घर को आउलो हो तो भौणी म हेलो मोंडा गाई ऐसे मोंडा गाई छाड़ना बाजो ए होलो ए मा हत्त भौणी मा मरु हत्त भौणी मा हेलो आउना रे खाली एटा डोली ସରିଗଲା କଥା ଖିଆର ଝିଅ ବାଇପ ଏ ପୁଅର ଗଡି ଏ ଆଣ୍ଠୁ ଗୁଡି ଏ ପେଟ ପୁଡି ତୁଆର କଥା ଖିଆର ଝିଅ बोली तो से ସରି ଲାଗିଲା ଏ ପୁଅର ଗଡି ଡାକଲା ସେ ସୁଦର୍ଶନ କୁ ଏ କନ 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 ତାର ସରିଲା आ डेरिंग न कोदुरु दिदिनेला हेलो କଥାରେ କଲ ମାରୁତୁ କି ଛଲା ମଉସର ପଡିଆ ମୋ ନିଶ୍ୱାସ ପଡିଆ କଥାରେ କଲ बाजू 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 तू बेकिया मुकुट को जीबी कोनाई रो माल तू बेला बुड़ी गले खाई बांधीबी कोनाई रो माल कौन रे फाउडाର ତର ତେଲ हां କନେଇର ବାପ ମୋର ତୁଣ୍ଡ बाबा किलो मुंडरे बोलो कनाई रो बाबा सिनो बोलू बोलू दे मोर गाई पळेइला गोठमालकू कोनाई रो माल तू घटना आଣିବୁ आड़ी तळकू कोनाई रो माल ଘୁଟୁଣା ଖାଇବା ଆସ କନେଇର ବାପ ତୁମେ ଦାଣ୍ଡରେ କି ପାଇଁ କରୁଛ ହାଟ କନେଇର ବାପ तोर सुकुला सुआद माड़ी पड़ुची कनाईर माल तोर सब कथा देख थर पड़ुची कनाईर माल
ଭାଇ ଧାନ ବାଛି କରି ରହିଲା ପାଟୁ କନେ